ईश्वर के थैंक्स सबके भी प्रभु जीशु लगा नाम ते जय मसीह आशा करी अपने खान सब ईश्वर लगा मरम ते भाला से काली लगा दिन 22 जनवरी 2024 इंडिया लगा हिस्ट्री कारणे डांगोर दिन थाकिसे किले गले काली लगा दिन ते हिंदू लगा मंदिर राम मंदिर ना एतो अयोध्या ते ताखान इनॉग्रेट करिसे उत्तर प्रदेश ते और एतो जगह त हामी खान कइसे गले तो पहिला त ताते मुस्लिम लगा मस्जिद थाकिसे ताते प्राय एतो भांगाई किने हेनाका करिसे एतो बेसी कन्ट्रोभर्शियल एकटा कथा खाना से एतो खानते हामी खान निमा ना जाबो हलिबी काली लगा दिन हिंदू खान कारणे एकटा इम्पोर्टेन्ट दिन थाकिसे होला ठीक आछे ताखान कारणे इम्पोर्टेन्ट दिन थाकिसे गले ताखान लगा हिसाब रही ताखान एन्जॉय करा हामी खाने को भी तो क्रिश्चियन खान कारणे को भी दिगदार नाइ हलिबी खुशी नापा लगा तो कथा की आछे कइले तो मध्य प्रदेश ते एकटा चर्च ते सभी अपनी खान एतो नॉन क्रिश्चियन मानु खान तो की करि आछे तो अपनी खान ये वीडियो देखिसे अपनी खान बेसी मनते गुस्सा भी उठिसे होला किमान जन तो की भी आसे हो गई किने नाका भावना भी करिसे होला तो ये मानु खान तो सभी अपनी खान ये यंग एकदम जवान खानी आसे चर्च लगा ऊपर ते नाका उठी किने ताई खान लगा ये हिंदू लगा फ्लैग तो लई किने राम लगा फ्लैग लई किने नाका क्रूस ते लगाई दिया से और इमान जोर जोर प्रा ताई खान लगा तो भगवान लगा तो नाम नाका लई आसे ताई खान जीबी लोबी जीबी कुडिबी आइतो हामी खान के को प्रॉब्लम नाइ हलिबी क्रिश्चियन खान लगा चर्च लगा ऊपर ते नाका उठी किने एनाका कुरा तो एकदम ठीक नहोय ना एतो तो एकदम की कहबो धर्म लगा नाम ते ताई खाने नै आर्गुमेंट्स कुरा बोले झगडा कुरा बोले एनाका कुरा निसिन आसे ना बेसी मन बिकाइसे तो साइ किने भी किले गइले मै भी बेसी हिंदू साथी खाना से हले भी ताई खान कित्या भी एनाका क्रिश्चियन खान लगा अगेंस्ट थे कि बाकी भी एनाका नकोइ ताई खान उल्टा जिसु के इमान खुशी पाइना जिसु लगा टीचिंग खान और मैं निजर भी क्रिश्चियन आसे हले भी मैं हिंदुइज्म लगा तो कथा खान लई किने ताई खान के कित्या भी एनाका डोमिनेट ना करे थाउजेंड्स रिजन आसे मैं लगते हले भी मैं कित्या भी ताई खान के एनाका डोमिनेट खान ना करे हले भी जिसु लगा मरमी ताई खान के दिखाइना हले भी बेसी एनाका इलिटरेट और मैं थंबनेल ते भी टाइटल ते भी फेक हिंदूस को आतो हिंदूस खान तो कित्या भी एनाका ना करिब ना ताई खान तो निजर के तो हिंदू गई किने इमान जोर जोर प्राय तो ताई खान ला भगवान ला नाम तो कोई किने आसे हले ताई खान के इतो राम खान लगा ताई खान ला निजर लगा भगवान ला कथा खान उदिसे गले भी ताई खान तो जवाब भी दिबले ना पारिब होला हले भी तो खान हामी खान ला कथा नय हले भी एनाका कुरा तो एकटा विश्वास थाका लगा एकटा कम्युनिटी लगा डिसरिस्पेक्ट कुरा निसिना आसे ताई खान इतो क्लियरली हामी खान साइसे गले तो ताई खान डिसरिस्पेक्ट कुरा ही आसे ना एकदम हिसाब ना कुरा लगा ना हसाब्रा ईश्वर लगा वचन प्राको निसिना इतु एज लगा ईश्वर प्रा और हामी खान नेपाली हिंदी ते पुरिसे गले तो इतु एज लगा देवी देवता क्लियरली कोई किने आसे ताई खान प्रा तो मानु खान लगा नॉन बिलीवर्स खान लगा सुखु तो बनकुर दिकिने आसे ना इतो गाने ताई खान की होसा आसे तो देखिबले ना पारे और एकटा वचन भी आसे कि क्रूस लगा मेसेज तो हाराई जा खान कारणे तो एकटा फुलिशनेस निसिना आसे हले भी बाची जा खान कारणे तो इतु तो ईश्वर लगा एकटा गिफ्ट आसे ना हामी खान तो एकटा सेमफुल एक्ट आसे इतो देखिसे गले तो ईश्वर लगा वचन हामी खान याद करिबले लागे कि प्रभु जिसु पुरा कइसे मैं अपनी खान के शांति दिया से तो शांति तो दुनिया पर दिया लगा शांति नहोय दुनिया ते अपनी खान के बेसी दुख हो हले भी टेक करेज ना हिम्मत तो राखिबी किले गले मैं दुनिया के जितिसे को निसिना क्लियरली तो वीडियोस खान चाहि किने अपनी खान तो मानु खान कारणे की भावना करे गले तो की भावना करिब पारे गले तो ताई खान तो अनपीसफुल आसे निजर लगा लाइफ ते बेसी अनसेटिस्फेक्शन आसे इतो कारणे ताई खान कारणे बेसी डांगोर दिन ना हिंदू खान कारणे हले भी साबित हो ताई खान एनाका दूसरा लगा एनाका फेथ लगा जगह विश्वास लगा जगह जोते क्रिश्चियंस खान एवरी संडे गैदर करि किने ईश्वर लगा नाम उच्चा करे ताई खान एनाका जाबले की काम ताई खान जी करिबले आसे निजर ला जगह ते करिसे गले होई जाबो हले भी एनाका चर्च ते जाय किने एनाका इन्सल्ट कुरा तो एकदम ठीक न होइन हले भी स्टिल देन बेसी हिंदूस मानु खान भी ताई खान सब भी बिया से किने खुआ नय हले भी बेसी एनाका फ्यू एनाका इलिटरेट हिंदूस खान आसे जोन एनाका काम खान करि थाके और जोन हसाब्रा हिंदूस खान आसे तो खान ताई खान तो कित्या भी एनाका नखरिब ना और एतो एकला नय किने बेसी एनाका लीडर्स खान और बेसी एनाका एक्टर्स खान ब्रा भी एतो कथा लय किने बेसी मन बिखाइ किने आसे तो एनाका तो नखरिब लागे कोइ किने
আৰু ক্ৰিশ্চিয়ান খান তো সব যিমান বি ইটো ভিডিঅ'ছ খান লৈ কিনে কণ্ট্ৰভাৰ্চিয়েল এনেকুৱা হৈছে তাইখান বি ইটোৱে কোৱা আছে তাইখান বি ঈশ্বৰ লগা মৰমটো একদিন জানিবলৈ দিবি কৈ কিনে আৰু তাইখান বি সব তাইখান কাৰণে বি প্ৰাৰ্থনা কৰি আছে তো আমি খান লা ডিউটি ইটোৱে আছে আমি খান তাইখান এনেকুৱা কৰিছে তো তাইখান লগা ফেথকে বিশ্বাসকে আমি খান ডিছক্ৰিমিনেট কৰিব ডমিনেট কৰিব ইনচাল্ট কৰিব এনেকুৱা নহয় না হ'লেবি মই ইমানেই প্ৰাৰ্থনা কৰি আপুনি খান বি ইমানেই প্ৰাৰ্থনা কৰিবি কি যিমান এইটো ইউথ খান এনেকুৱা কৰিছে তাইখান বি একদিন তো ঈশ্বৰ লগা মৰমটো জানিব না কিলে কৰি তাইখান চাৰ্চকে এনেকুৱা চুইছে তো এনেকুৱা আহি একদিন তাইখানকে যিশুৰ পৰা বি তাইখান লা মনটো চুই কিনে তাইখান বি একদিন যিশু তো কোন আছে কৈ কিনে জানিবলৈ দিবৰ কাৰণে মই এইটোহি ইচ্ছা কৰি এইটোহি প্ৰাৰ্থনা কৰি এইটো ভিডিঅ' লা পাৰপ'জ তো হেট্ৰেড স্প্ৰেড কৰিবলৈ নহয় হ'লেবি এনেকুৱা হৈছে কৈ কিনে এনেই আপুনি খানকে জাননী দিবলৈ মন আৰু এনেকুৱা ষ্টেজ এনেকুৱা পেৰিয়ডতে বি আমি খান তাইখানকে কাৰ্চ নকৰে তাইখানকে গালি নাদে তাইখানকে উল্টা আমি খান প্ৰাৰ্থনা কৰে এইটোহি আপুনি খানকে জানাবলৈ মন আছে আমি খান ক্ৰিশ্চিয়ান খান কেতিয়া বি এনেকুৱা কাম খান কৰা নাই আৰু ফিউচাৰতে বি এনেকুৱা কৰিবলৈ বি নহয় কেলে কৰিলে আমি খান যোনটো বিশ্বাসতে আছে যোনটো ফেথ আমি খান লৈ কিনে আগতে বাঢ়ি আছে এইটোতো খালি মৰম কাৰণে আছে না ক্ৰিশ্চিয়ানিটি ইজ অল এবাউট লাভ জিজাছ নিজৰ বি মৰম কাৰণে আহি কিনে থাকিছে না এইটো কাৰণে আমি খান জন 3:16 চাইছে কৰিলে বি ফৰ গড so loved the world that he gave his only son that whosoever believeth in him shall not perish but have এইটো কাৰণে এইটো পুৰা ভাৰ্ছতে আমি খান চাইছে কৰিলে ঈশ্বৰৰ পৰা এইটো দুনিয়াকে এনেকুৱা মৰম কৰিছে তাইৰ পৰা নিজৰ লগা এটা থাকালা বাচ্চা এইটো আমি খান লগা মানুহ লগা পাপ কাৰণে দি দিছে না তাকে যোন বি তাইকে বিশ্বাস কৰিব তাই নাশ নহ'ব খতম নহয় যাব হ'লেবি ইটাৰনেল লাইফ পাব কেতিয়াবি খতম নোহোৱা লগা জীৱনটো পাব কৈ কিনে ঈশ্বৰ লগা বচন বাইনা কৈ কিনে আছে তো লাষ্ট ভিডিঅ'ছতে বি আপুনি খানকে মই এইটো প্ৰটেষ্ট কৰা যোনটো দিল্লীতে এইটো ক্ৰিশ্চিয়ান লেডি আৰু ব্ৰাদাৰ খাত্ৰী তাই লগা ইণ্টাৰভিউ পৰা তাইখান লা টেষ্টিমনি পৰা বি আপুনি খানকে এনেকুৱা শ্বেয়াৰ কৰিছে আপুনি খান এইটো বি চাবি আমি খান চেনেলতে পাই যাব এইটো নিচিনা বেছি এনেকুৱা আউটছাইড অফ নাগালেণ্ড আমি খান চাইছে কৰিলে ক্ৰিশ্চিয়ান খানকে বেছি এনেকুৱা পাৰ্জিকিউট কৰে নহা লগা এলিগেশ্যনছ খান লগাই আৰু বেছি এনেকুৱা ডমিনেট কৰে না হ'লেবি ইন ৰিটাৰ্ণ ক্ৰিশ্চিয়ান খান কেতিয়া বি এনেকুৱা ৰেভেঞ্জ নলয় হ'লেবি কি কৰে কৰিলে তো তাইখান শান্তি পৰা তাইখান কাৰণে প্ৰাৰ্থনা কৰে তাইখানকে মৰম কৰা লা কথাই কৰে না যোন মানুহ লগা মনতে আৰাম নাই যোন মানুহ লগা মনতে শান্তি নাই তাইখানে এনেকুৱা কৰে আৰু উইথাউট জিজাছ আমি খান লগা জীৱনতে নাথাকিছে কৰিলে তো আমি খান বি শান্তি কেতিয়াবি নাথাকিব এইটো কাৰণে যোন যিশুকে নাজানে তাইখানতো এনেকুৱাই কাম কৰে হ'লে আমি খানতো যিশুকে জানি কিনে আছে এইটো কাৰণে আমি খানতো মৰম লগা কথা আমি খান লগা বিহেভিয়াৰ মৰম লগা আমি খান লগা কাম মৰম লগা এইটো হ'ব লাগে তো আপুনি খান যিমানজন বি এইটো ভিডিঅ' চাই আছে আপুনি খান এইটো ভিডিঅ'ছ বি শ্বেয়াৰ কৰিবি ঈশ্বৰ লগা মৰম মানুহ খানকে জানিবলৈ দিবি আৰু যিমানজন বি এইটো ইউথ খান এনেকুৱা কাম খান কৰিছে এইটোতো একদম মন বিষা লগা কাম আছে একটা শ্বেমফুল একটা আছে হ'লেবি আপুনি খান সব বি তাইখান কাৰণে বি প্ৰাৰ্থনা কৰিবি তাকি একদিন তাইখান বি যিশু লগা মৰমটো জানিব তো অহা দিনতে বি মই এনেকুৱা আহি ভিডিঅ' কণ্টেণ্ট খান ক্ৰিশ্চিয়ান কণ্টেণ্ট খান লৈ কিনে আহি থাকিবলৈ আছে এইটো কাৰণে আপুনি খান এইটো চেনেলকে বি চাই থাকিবি এইটো চেনেলকে আপুনি খান লাইক ছাপৰ্ট ছাবস্ক্ৰাইব কৰিবি ঈশ্বৰ আপুনি খান সবকে বি আশীষ কৰিবি সবকে বি জয় মছিহ